कारण कोई दाखलो है कि आपे जाणो हुई हो, पण करे नी सकता। एक कोई महात्मा जी था, जंगल में रहता, चौमासो कीधो। अरे। तो वो सूपटा घणा रहता। जो बापसी वणो सूपटा पढ़ाया करे रोजीना, खाली भाषा हिकाड़ी कि जाल वाला आएगा, जाल बिछाएगा, जाल में दाना डालेगा, हमको फंसाएगा, लेकिन हम नहीं फंसेंगे। जय हो। एड़ी पण हम भाषा हिकाड़ी। बापसी 4 महीना चौमासो करे तो रिया जो सूपटा अठी अठी सगे करे आवे, भेळा वे जे वो हाकी भाषा बोले। हवे महात्मा जी तो गया बराबर थी, अने वणोरे वो भाषा चालू। तो वो मांयती भी पारधी गया, एक कोई बीजी जगह गयो, एक भाई साहब जठे जो सूपटा पढ़ियोड़ा था, वण जगह गयो। गयो कि हमारी भाषा होंबळी, जाल वाला आएगा, जाल बिछाएगा, जाल में दाना डालेगा, हमको फंसाएगा, हम नहीं फंसेंगे। जय। तो जाल वाले कियो, पहला दिन अपन देखे नी, एड़ी भाषा बोले तो ए जाल में नहीं पड़ता। ए जाल में क्यों ना पड़े? वो जाल कितनो खवे रवाना हुओ। हम पाछो बीजो पारधी मळियो वणे। तो भाई नवरो जाए कि हूपटा तो घणा ही था, पण मैं तो पढ़िया लिखिया है, जो मने देखे फट दे एड़ी भाषा बोली। तो के थे जाल वसायो? तो के ना। तो के तम कां ठा? तो हाल पाछो बे जणा उठे गया कि वो हाकी भाषा बोले। तो वणे जाळिये जाळ वसायो, जाळ वसायो, वणे में दोणा नाखता वेळा में के सूपटा भाषा तो हाकी बोले। झाल वाला आएगा, जाल बिछाएगा, जाल में दाना डालेगा, हमको फंसाएगा, लेकिन हम नहीं फंसेंगे। दोणा में ज्यूं सगे आवे मांय फंसगो करे, भाषा आगे री आगे। हाँ, केवा रो मतलब मैं यूं ही क्या जाऊं, यूं बात आगे री आगे हुकने वाली है। ये कोई मांती हरण पड़ियो, आधी रात पूरी घणाई जरा संत लोग के काकरा काकरा वेणा है, बड़ा मोतीड़ा मोतीड़ा हाचा हाचा रे। तो मोती कढाए, लगभग लगभग हदे जटे सत्संग में जाऊं, वटे एक बे घड़ी खोए जाऊं, क्योंकि गुरु महाराज रो आदेश ही से के आपे 24 घंटा रे मांय अनेकों प्रकार जको आपे टेम ने गमे लिया बगैर फालतू लिया। हाँ, जैसे मोबाइल है, भाळणो है तो वणने जतरो जरूरत है जतरो भाळणो है। खूब बारी ये टेम है, हमें 12 आधी हमारे टाइम देखो 6 बजे हो गया, आप उधर कोई धंधो नहीं, होज रो 5 बजे होती पड़ियो रे, तो वही कोई जीवन नहीं है। नहीं, हमें ये घणो फोन नहीं उठावे नहीं। तो जको ज्यादा अति सुंदर में वही, हाँ, हाँ, अति भोजन में वही जहर है। अति वण मांयती, हाँ, हाँ, वण मांयती थोड़ी टेम निकाले, करे भी उठता, बैठता, हालता, फिरता, जीवन रे में जो कोई परमात्मा रो नाम भजियो, वो हाथे आवे, बीजू कोई हाथे आवारो नहीं। भले धन जोड़ो, माया जोड़ो, नाम जोड़ो, प्रधानमंत्री वो परा, पूरा विश्व रा गुरु वो परा, भाषा भले कतरी ही हीको परी, पण जटा तक भगवान रो नाम नहीं है, जटा तक, क्यों के जको घणो मोफत ही ओपे जो वस्तु देखे रिया, वो ठीक रेवा री है। ओपला आगला ही गया, परा धकला ही गया, तो ओपे देखता आया, ओपे होंबळो गया, वणो रे कोई हाथे आयो नहीं आयो। अने जणे जको भजन कमावे गया, वणो रे आज भी देखो लारे, धके, पूरे, लगभग, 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 लगभग कोई न कोई। हाँ, भले कोई एड़ा बंद जो में परा पाके तीर्थ परा पाके बनो, कोई नहीं बनो। जणे जको पुण्य कीधो है, एड़ा एड़ा म्हारा देखणी रे मांय, जको जणे 12 साल कोई न कोई नेम व्रत कीधो, वो आज भी जीवन रे मांय सुखी है। मतलब आदमी तन थी सुखी है, मन थी सुखी है, तो वणे लिए सरग है। भले करोड़ों रुपया है, अने नहीं है सुखी, तो वो सरग ही नहीं है। कारण कि दास तो दावे जितना वो आदमी कोई घणो कूतरो लावे, लाख रुपया दे दे, पछे पाळे परो, वणे आदि वे परो, तो वणे तो को फायदो हुओ? हाँ, हाँ। तो आदि तो दुनिया कांडे भी बढ़ती का 10 लाख करने पड़े, रुपया पड़ी आवे, तो उदो उदो विचार करे कि घणा ने व्याज दिया परा, तो मैं भेळा में भेळा, रुपया भेळो, रुपया, रुपया भेळो, रुपया। अबे बेटो, वो 10 लाख नहीं दिया, इतने को देवारी दिए नहीं, मां ऊंघ नहीं आवे, ठीक है, वो विचार करे। अने 10 लाख परा दीधा के पेलो विचार हुए, हमें दीधा ने जबरदस्ती देई के कारण नहीं देई। तो केवा रो मतलब माया थी क्यों सुख मळे? भाई घणो हारो रात को जोरदार 10 किलो रो भरावण होवे तो माथे जाए हुता हो, ऊंघ तो कई लावणी हारे। हैं? हाँ तो।